Assalamu alaikum and welcome back. So अॼु जो पंहिंजो टॉपिक आहे फॉर्म्स जे बारे में ऐं फॉर्म्स खे क्रिएट करण जे लाइ पाण एलिमेंट लिखंदा आहियूं फॉर्म राइट नाउ ऐं इन जो मेथड रखियो आहे गेट फॉर्म जा ॿ मेथड हूंदा आहिनि हिकिड़ो हूंदो आहे गेट ॿियो हूंदो आहे पोस्ट ऐं गॾोगॾु उन सां असां हणंदा आहियूं एक्शन इन्हनि एट्रीब्यूट्स खे कीअं इस्तेमालु कबो आहे या इन्हनि जूं ज़िमेदारियूं छा आहिनि उहे असां नेक्स्ट पढ़ंदासीं. So right now फॉर्म जे स्टार्टिंग ऐं एंडिंग टैग जे अंदर आउं हिकिड़ो टैग हणां थो लेबल ऐं लेबल जे एट्रीब्यूट जे अंदर लिखां थो लेट्स से यूज़र नेम सेव इट एंड देयर यू गो तव्हांखे हिते यूज़र नेम नज़र ईंदो. हाणे जेकॾहिं आउं इन यूज़र नेम जे भर में हिकिड़ी इनपुट फील्ड शो कराइण चाहियां थो त उन जे लाइ लिखंदुसि इनपुट ऐं बाय डिफॉल्ट इनपुट जो जेको टाइप हूंदो आहे उहो टेक्स्ट हूंदो आहे. इनपुट जा टोटल 22 टाइप्स आहिनि ऐं असां कोशिशि कंदासीं त 22 जो 22 खे कवर करियूं. सो लेट्स से आउं इनखे सेव करियां थो. सेव करण खां पोइ तव्हांखे हिकिड़ो बॉक्स नज़र ईंदो ऐं इन बॉक्स जे अंदरि तव्हां कुझु बि लिखी सघो था एनीथिंग एट ऑल. हाणे जेकॾहिं आउं चाहियां कि हिन जे अंदरि कुझु लिखियलु नज़र अचे पर जेॾी महिल आउं टाइप करणु शुरू करियां त उहो मिटिजी वञे त उन जे लाइ आउं हीअं लिखी सघां थो प्लेस होल्डर and then enter your username. प्लेस होल्डर खे एंटर दबाए हेठि खणी अची सघो था को मसइलो ई कोन्हे को छा जेकॾहिं इनपुट टैग हितां खां स्टार्ट थिए पियो ऐं हिन जॻह ते एंड थिए पियो. सो आउं सेव करियो ऐं तव्हांखे नज़र ईंदो त धुंधलनि अखरनि में इंटर योर यूज़र नेम लिखियलु आहे ऐं अगरि आउं हिते लिखणु शुरू कयां लेट्स से अबरार हुसैन त पोइ डेटा रिमूव थी वई. अच्छा हिकिड़ी ॿी शइ जेकॾहिं आउं हिन ते डबल क्लिक कयां त तव्हां ॾिसंदो हीउ हाईलाइट थियो थो वञे या सिंगल क्लिक कयां त हीउ हाईलाइट थी थो वञे पर आउं चाहियां थो त हीउ वारो यूज़र नेम हिन बॉक्स सां कनेक्ट थी वञे त उन जे लाइ मूंखे हिन बॉक्स खे आईडी ॾियणी पवंदी ऐं लेट्स से आउं आईडी ॾियां थो यू नेम फॉर जे एट्रीब्यूट में बि यू नेम लिखी थो छॾियां ऐं हाणे जेकॾहिं आउं हिन ते क्लिक कंदुसि लेट्स से लाइक दिस त तव्हांजो कर्सर अंदरि हलियो वेंदो. सी हाणे जीअं त तव्हांखे ख़बर आहे त फॉर्म जे अंदरि हिकिड़ो लॉगिन जो या सबमिट जो बटन पाण खे ज़रूरु नज़र ईंदो आहे जंहिं ते प्रेस करण खां पोइ तव्हांजी डेटा कंहिं ॿिए पेज ते हली वेंदी आहे या सर्वर ॾांहुं वेंदी आहे या तव्हांखे रीडायरेक्ट कंदी आहे या उन फॉर्म जी डेटा खे सबमिट कराईंदी आहे. सो आउं हिकिड़ो इनपुट फील्ड ठाहे थो वठां इनपुट ऐं उन जो टाइप लिखां थो सबमिट ऐं आउं हिनखे सेव करियां थो. जीअं आउं सेव करियो तव्हांखे सबमिट बटन नज़र ईंदो. हाणे जेकॾहिं आउं का हिते डेटा लिखां थो लेट्स से अबरार हुसैन ऐं सबमिट ते क्लिक करियां थो तव्हांखे मथे सिर्फ़ु क्वेश्चन मार्क हिकिड़ो नज़र ईंदो ऐं जेका हिन में मां डेटा विधी हुई उहा पाण खे नज़र कोन आई. सो जेकॾहिं असां चाहियूं था त मथे उहा डेटा बि नज़र अचे त तव्हांखे हिन इनपुट फील्ड खे को नालो ॾियणो पवंदो यानी कि मूंखे नेम जो एट्रीब्यूट यूज़ करणो पवंदो ऐं लिखंदुसि लेट्स से यू नेम डेटा फाइन इनफ. सो हाणे जेकॾहिं आउं हिते अचां ऐं लिखां अबरार हुसैन ऐं सबमिट ते क्लिक करियां त तव्हांखे हिते नज़र ईंदो यूनेम डेटा इक्वल्स टू अबरार प्लस हुसैन. सो पंहिंजी डेटा जेका आहे उहा सबमिट थिए पई पर जेकॾहिं हिते ई आउं मैथड पोस्ट रखां त मुंहिंजी डेटा सर्वर ॾांहुं वेंदी ऐं URL खां धार थी करे वेंदी. ऐं हिनखे सेव करियां ऐं जीअं सबमिट ते क्लिक कंदुसि लेट्स से आउं कुझु न कुझु लिखां थो हिन जे अंदरि हिन दफ़े सिर्फ़ु हुसैन थो लिखां. जीअं सबमिट कंदुसि त तव्हांखे नज़र ईंदो त मुंहिंजो सर्वर छा जेकॾहिं आहे ई कोन त हीउ पाण खे कहिड़ो एरर ॾींदो HTTP एरर 405. पर जेकॾहिं असां हिनखे रिज़ॉल्व करणु चाहियूं था त मूंखे पंहिंजे PC खे सर्वर में कन्वर्ट करणो पवंदो ज़ैम्प कंट्रोल पैनल जे थ्रू ऐं उन खां पोइ आउं इन पोस्ट खे ट्राई करे ॾिसी सघां थो त इहो कीअं कमु कंदी आहे. बहरहाल इहो पंहिंजे लेक्चर जो स्कोप कोन्हे को HTML जे ऐं इन खे असां PHP जे अंदरि या Node.js जे अंदरि पढ़ंदासीं इंशाल्लाह.